साईं असीं कल इन वाक़े में मज़दूरनि सां गॾु मोहम्मद इकबाल बरियार ऐं साईं अलीमोहन शाही अॻवानी में असांजी पुरअमन एहतिजाजी रैली बदीन खां निकिती, जेको आहे मिल जे गेट ते जीअं पुगी त GM जे गुंडनि हिन रैली जी रस्ता रोक कई। असां बिल्कुलु पुरअमन हुआसीं। असां लाठीचार्ज थी, जंहिंमें असांजो हिकु शागिर्द अॻवान गुलाम रसूल सुमरो साहिबु, साईं अली मोहम्मद शाह साहिबु ऐं इकबाल बरियार साहिबु ज़ख़्मी थिया ऐं असांजे साफ़ी दोस्त शफ़ी मेमन साहिबु, शौकत मेमन साहिबु ऐं ॿिया कुझु साफ़ी ज़ख़्मी थिया। साफ़िन वरी बहादुरी सां ई वाक़ियो जेको आहे सो मीडिया जे ज़रिए ऐं असांजे हिन अख़बारी दुनिया जे साफ़िन पब्लिक असां सां हिन एहतिजाज में भरपूर सहकार कयो। ऐं हिकु दफ़ो वरी बि सभिनी दोस्तनि खे जेका असां हींअर मिल अंदरि यरगमाल आहियूं, ॿाहिरि असांजे रेंजर्स ऐं पुलिस जेको आहे कलो चाड़ो बीठी आहे ऐं हिन GM TV जे थ्रू ॿाहिरि जेके बि असांजा दोस्त आहिनि, जेके बि असांजा हमदर्द आहिनि, उन सभिनी खे अपील थो करियां त बाबा असांजी सुभाणे वारी पुरअमन हड़ताल ऐं एहतिजाज में शिरकत करे असां सां ॿधी जो सबूत ॾींदा ऐं असां